अगर आप भी चाहते हैं पीके एंटरटेनमेंट की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल सब्सक्राइब करें और बेल आइकन अनहरिया के माते पकड़ल ले आते हमर दुनु देवरा सखी। अनहरिया के माते पकड़ल ले आते हमर दुनु देवरा बवहन सखी रे खुले गइल हवन जब प्यारे वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन जब प्यारे वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन। बिछावत बिछावना पलंग पे कर देल खमला हमारा उंग पे रही बिछावत बिछावना पलंग पे कर देल खमला हमारा उंग पे देह सहलवला मन पनियावला कभूतते घर के बवल सखी रे खुले गइल हवन जब प्यारे वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन जब प्रेम वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन। धनंजय पहले माना मानी राइटर कुमे सपियावा के कहानी धड़कन धनंजय पहले माना मानी प्रियांशु कुमे सपियावा के कहानी किया ले चक में अइलस पाजा में पदी अइलस चुहे लागल घर छावन सखी रे खुले गइल हवन जब प्रेम वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन जब प्रेम वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन। अनहरिया के माते पकड़ल ले आते हमर दुनु देवरा बवहल सखी रे खुले गइल हवन जब प्यारे वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन जब प्यारे वाला हवा बहल सखी रे खुले गइल हवन। लूट गइली सखी।